नमस्कार, हम संतोष रउआ सब देख रहल बानी संतोष निदर्दी फैन यूट्यूब चैनल। हमारा चैनल पर पहली बार आयल बानी रउआ सब तो चैनल के सब्सक्राइब कर ली ताकि सारी अपडेट मिलत रही। हम रउआ सबसे हमेशा कहनी कि नीतीश बाबू का सोचत बारे, का बोलत बारे या का करत बारे ई तो उहे जान सकेले, लेकिन एह दिन उ बहुत नाराज बारे भारतीय जनता पार्टी से। नाराजगी इतना बढ़ल बा कि उ सोचत बारे कि आपन कसम तोड़ दी का। नीतीश बाबू हम हमेशा कसम खाए ले कि हम यहाँ से वहाँ ना जाए। अब सवाल उठत बा कि उ कसम टूटे वाला बा का। यही बीच बिहार विधानसभा सत्र में तेजस्वी यादव से हालचाल नीतीश कुमार पूछत रहले, वहाँ के जैकेट के तारीफ करत नजर अइले। लोगन के मन में चर्चा हो गई बा। यही बीच जेडीयू के बड़ा नेता पूर्व एमएलसी रामेश्वर प्रसाद महतो इस्तीफा दे दिले। उ कहत बारे कि पार्टी में उनकर सम्मान ना होखत बा। सीतामढ़ी के सांसद पर आरोप लगौले रामेश्वर महतो के इस्तीफा के बाद नीतीश बाबू सतर्क हो गई बारे। उ सोचत बारे कि पार्टी में कुछ न कुछ गड़बड़ जरूर बा। यही दौरान उ भी बुझत बारे कि बीजेपी के बेस वोटर खास करके ऊपरी जाति के लोग उन्हें पसंद ना करेला आ बीजेपी के साथ मिलके चुनाव लड़े से कोई खास फायदा ना होई। यही वजह से नीतीश बाबू अपन प्लान बी या प्लान सी बना के रख ले बारे। अब तो उ महिला संवाद यात्रा पर निकले जात बारे। महिला लोग से पूछताछ करिए कि उनकर योजना सही से काम करत बा कि ना। यही पर बिहार के पूर्व मुख्यमंत्री राबड़ी देवी कहलिन है कि नीतीश कुमार ठीक काम करत बारे, महिला लोग के समस्या सुने के चाही। राबड़ी देवी के मुंह से नीतीश कुमार के तारीफ सुनाई पड़ल। वहीं तेजस्वी यादव जेडी के नेता नीतीश बाबू पर जौन हमला करे के चाही उ ना करत बारे। तेजस्वी यादव बीजेपी पर खूब हमला करत बारे, लेकिन जब नीतीश बाबू के बात आवेला तो चुप हो जात बारे। अब एक खबर से दिल्ली तक सब लोग सतर्क हो गई बा। सितंबर से लगातार ये खबर दिल्ली दरबार तक पहुंच रहल बा। मोदी जी से लेके नाडा जी, निर्मला सीतारमन तक बिहार आ गईले। निर्मला सीतारमन खुद मुख्यमंत्री के घर आ गईली ताकि बूझ सकस कि नीतीश बाबू आखिर चाहत का बारे। बीजेपी बिल्कुल ना चाही कि नीतीश कुमार अलग हो जास। उ तो सोचत बारे कि अगला चुनाव के बाद मुख्यमंत्री बनने के मौका मिली, लेकिन आज के तारीख में बीजेपी चाही कि नीतीश साथे रहे। यही बीच चिराग पासवान से नीतीश बाबू के मिलन आ बिहार में नया समीकरण पर काम चालू हो गई बा। अब सवाल बा कि नीतीश बाबू अपन कसम के तोड़ दी है का, आरजेडी से गठबंधन करी है का, कि समय से पहले चुनाव करई है। ये सब सवाल लोगन के मन में बा। तो रउआ सब ए पर का सोचत बानी, अपन राय कमेंट बॉक्स में हमरा के जरूर बताई। आ भोजपुरी में खबर देखे खातिर हमारे चैनल के सब्सक्राइब करके जुड़ जाई ताकि सारी अपडेट आप सबके मिलत रही। आ फेसबुक पेज पर देखत बानी तो पेज के भी फॉलो कर ली। मिलत आनी अगला वीडियो के साथ, अगला खबर के साथ। बाय बाय, टाटा, थैंक यू सो मच।